नमस्कार संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स में। आशा संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हम भी अच्छा हन संगवारी हो। अउ आज मैं जाहूँ अपन ससुराल। हमन सुबह जाने वाला रहेन, लेकिन पापा आवत त ओकर वेट करत हन, अभी हमन नइ गे हन। पापा आही तब निकलबो संगवारी हो। मोर बहिनी टहलत हे, सब आज जागत, कोई नइ सोहे, हमन जाबो तेकर सेती, हमन जाबो ते फिर एमन का बोलथे, फिर मोला याद करही सब झन, दीदी चलो ये शाम कन ब्लॉगिंग करे बर छत चढ़न सब झन, त याद पक्का करही मोर सब कोई संगवारी हो, मैं भी सब झन ला मिस करहूँ। अच्छा, मतलब पापा के वेट करत हन, पापा आही ना, फिर हमन निकलबो संगवारी हो। आज हमन जाबो, मतलब मोर पति देव अउ मोर देवर भाई आए हेवे मोला लेगे बर संगवारी हो, त हमन जाबो घर, मतलब मोर ससुराल। अउ कुछ नहीं संगवारी हो, कल गे रहेन पलारी, त ओकर छोटे से वीडियो क्लिप छूट गे हे, ओला मैं इही वीडियो में ऐड करहूँ संगवारी हो, देखहू आप मन ह, अउ मैं एंजॉय करहूँ। मोर गार्डन वाला वीडियो ला मया दुलार दुहू संगवारी हो। गार्डन गे रहेन जरूर, दूर से दिखाए हों, पोपट हो गे, लेकिन आप मन ला मैं भोलेनाथ जी के दर्शन करवाए हों, सिद्धेश्वर मंदिर के पूरा वीडियो हे संगवारी हो में, त देखहू अउ मया दुलार दुहू। अउ फिर आज अउ का संगवारी हो, अब आपसे मोर नया जगह में ब्लॉग देखे मिलही आप मन ला एक दिन, फिर ओकर बाद तहन अपन रायपुर वही जगह, पुराना जगह पहुँच जाहूँ संगवारी हो, है नहीं? त आज हमन जाबो मोर ससुराल, बहुत दिन बाद जाहूँ संगवारी हो। जब मेला होइस ना तब के आए रहे हों, मेला वाला मोर ब्लॉग देखे हो, तब के आए हों, तब से नहीं गे हों, अभी जाबो ये दे। तो अउ धन्यवाद संगवारी हो, आप मन अच्छा मया दुलार दत हो, मोला सपोर्ट करत हो, तो सब झन ला बहुत बहुत संगवारी हो। एक बार देख लो फिर से मोर घर ला, मोर ब्लॉग में, फिर कब आहूँ, कब देखे मिलही आप मन ला ये वाला घर, पता नहीं। आज देख लो संगवारी हो, आज लास्ट डे। ये दे हमर छत वाला सीढ़ी, ये दे ऊपर जाए के, ये दे देख सकथो। बाकी हमर रूम हे एती, ये दे एती चाची मन के घर हे, ये दे मतलब घर रूम हर हे एती। अउ बहिनी मन के सुंदर सुंदर झूमर, अउ ये मोर छोटे से आंगन, अउ ये दे मंदिर वगैरह संगवारी हो एती, ये दे। अउ का, फिर अब कब आएंगे कुछ पता नहीं है। आबो फिर भी एक दिन बर आबो घूमे बर। अच्छा लगत रहिसे गाँव रहे मामन साथ संगवारी हो, लेकिन अब जाय ल तो पड़ही अपन जगह। ये तो अब गाँव के हे, है नहीं? पलारी के नज़ारा संगवारी हो, बस स्टेशन हे, ओमेर, यहाँ पास बस पार्क होथे। तो यहाँ पास देख सकत हो, ये रोड जो दिखत नहीं, हमर कॉलेज वाला रोड है, यहाँ से हमर कॉलेज जाथन। काफी वो छोटी एमन अब मोर चाट दुकान हे, दे मेर खड़ा होय ना, बना के दुकाने बंद हे आज। गार्डन गेन, गार्डन बंद, अउ सनी चाट भंडारा वो बंद। त देख सकथो संगवारी हो, सड़क के नज़ारा। लेवन त भाई के कुछ भी बना लो। चलो हमन पीबो दे गन्ना जूस। दिल्ली में रखे। धान छेड़े कर। ये हरे हमर पलारी के नज़ारा संगवारी हो, बहुत ज़्यादा गाड़ी मोटर चलथे। जे हमन एमे रुके हन, गन्ना जूस पीबो कहिके। कैसे पकड़ो? चल ला जल्दी तहूँ हा। रुक जा छोटे, पाइप नहीं दी सारा घोचू। पाइप ला ले, चिल्ला तू पाइप। हवय ना पाइप, पाइप ला ले ना। ओ दे निकाल के देखा सब, चल चिल्ला तू। तो घूम फिर के हमन हो गेन, थोड़ा थकावट महसूस होइते, त एदे थोड़ा ठंडा पियत हन, एदे जूस, गन्ना जूस। रख ना, रख ना। हो, मैं ससुराल जाए बर निकले रहे हों, लेकिन ससुराल के जगह दूसरा जगह पहुंच गए हों। मतलब बुआ मन यहाँ कुछ हमर मन संग मैटर, मतलब कुछ हो गए, हमर गाड़ी में कुछ प्रॉब्लम आ गई रिहिसे, तो हमन ला वो गाड़ी ला बनवात तक ले लेट हो गए संगवारी हो, मतलब रात हो गए। फिर हमन जा नहीं सकेन गाँव, काबर कि हमन ला लगभग 50 से 60 किलोमीटर अउ जाना रहिसे, हो गए रहिसे, मतलब वही 6:30 हो गए रहिसे, तो रात हो गई संगवारी हो, तो हमन नहीं गए हैं। हमन बुआ मन यहाँ आ गए, मतलब भाटापारा के पास में गांव है धुर्रा बांधा, सुने होहू संगवारी हो आप मन, जेमन होहू आसपास के मन तो पक्का सुने होहू धुर्रा बांधा इसे करके, तो वहीं आ गए हैं। और फिर कल सुबह जाबो संगवारी हो, है ना। तो वही मैं बोले रहे कि ससुराल जाए बर निकलत हूँ, आज मोर ससुराल पहुँच जाए कहिके, मैं दादू साथ खेले पाहूँ इसे करके आज नहीं पहुँचे हैं। कल सुबह हमन जाबो संगवारी हो हमर घर। आज तो ये रहे यहीं बुआ मन यहाँ हन, मतलब मोर पति देव के बुआ यहाँ हरे हा, तो यहीं रुके हन संगवारी हो। बुआ फूफा मन नहीं है हमर, मतलब भगवान के पास चल दे संगवारी हो। तो यहाँ ओखर मतलब बेटा बहू मन है, मतलब दीदी भैया मन और लइका है छोटे छोटे मस्त, सब कोई अच्छा है। और बोलथे कि मोर वीडियो देखथे ओमन, बोलत हमन एला देखे चाची तोर वीडियो में वो चीज़ देखे हन, इसे कहिके मोला बतात रहिस अभी सब कोई मस्त, छोटे बड़े छोटे बड़े बहुत से लइका है यहाँ संगवारी हो। और ये अभी मैं यहाँ दुर्गेश बेटा के रूम में हवन, ये दे हमन हा देख सकत हो, ये दे ये बहुत सुंदर लाइटिंग करे हे ओकर रूम में, मतलब ये बेड ला देख सकत हो संगवारी हो, एकदम मस्त लगे। बैक कैमरा से दिखाहूँ, अच्छा दिखत है ना, बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो आप मन ला, एक मस्त लगिस मोला एकर रूम जो है, ये दे बेड वगैरह के लाइट डेकोरेशन अच्छा लगत है, दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा। रूम के दरवाजा एंट्री गेट बंद है अभी। ये दे देख सकते हो कितना सुंदर लाइटिंग मोला ज़्यादा पसंद आथे एकर। आप मन ला कइसे लगत संगवारी हो बताओ जरूर, मोला तो बहुत अच्छा लगत है। ये दे देख सकते हो, एती मैं दिखात हूँ वीडियो में रूम ला। ये दे देख सकते हो, मस्त है। एती हमर मन के बोरिया बिस्तर है दे। हमन जब भी आथन दुर्गेश बेटा के रूमेच में रुकथन संगवारी हो, काबर कि वो बोलथे हम मतलब जब भी आबो सामान ला वो अपने रूम में ला लेथे, कहीं दूसरे जगह रखबो फिर भी से। ये हरे ओकर रूम छोटे से मस्त है संगवारी हो। पहले दूसरे जगह रहिसे, साइड में वो रूम है, वहाँ रहा हो, अब बदल रहे अपन रूम ला। देख सकते हो ये दे, कैसे लगिस आप मन ला एकर रूम के जो डेकोरेशन वो है, कमेंट करके मोला जरूर बताओ संगवारी हो। और ये दे मैं हाँ आप मन ला रूम दिखावत हूँ। ये दे देख सकते हो, फर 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 मस्त पंखा चलत हे। ये दे मोला ये बहुत अच्छा लगत हे एकर बेड के जो लाइट लगा है ना, वो आप मन ला कैसे लगत कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो कैसे लगी संगवारी हो आप मन ला दुर्गेश बेटा के रूम? बाहर ला नहीं दिखात हूँ मैं हाँ, ताकि हर कोई के चीज़ ला शेयर करना अच्छा नहीं लगे। लेकिन ये दुर्गेश बेटा के रूम में वो कुछ बोले भी नहीं, दीदी मन भी नहीं बोला संगवारी हो, लेकिन हर जगह वीडियो बनाना अच्छा चीज़ नो, मतलब मोला अपन आप में थोड़ा अजीब लगता संगवारी हो, नया जगह है और बार बार मतलब एक दो दिन तक रह जाते, आज ही आए हो वीडियो बनाना अच्छा नहीं लगे, नहीं बना हूँ मैं, बस दुर्गेश बेटा के रूम ला बना हूँ। तो कैसे लगिस कमेंट करके मोला जरूर बताओ, ठीक है। तो फिर आज के वीडियो मोर यही में एंड होवत हे संगवारी हो, मिलबो कल नया ब्लॉग के साथ। सब झन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे।